एमिति स्त्री भाग्य थिले मिलती जो स्त्री माने स्वामी को करिथांती कोटिपति। बंधुगण, दुनिया रे कहार इच्छा न थाए बड़ लोक हवा पाई, किए चाहती ना। आपण कहतु तो किए चाहती जीवन जाक गरीब हो रहा पाई। कहीं जन्मरू धन्य आसी न थांती ना, कहीं जन्मरू गरीब हो आसी न थांती ना, क्या कपाल क्या जातक लेखाई न थाए ये जीवन जाक धनी हो रे, ये जीवन जाक गरीब हो रे। गोटे कथा विश्वास रही, मनीष निजर कर्म माध्यम निजर भाग्य को परिवर्तन करदे पारे। जदि आप मेहनत करुँच, आप खटुंट, ताहले आपण अभावी की दूरी दे पारे। नमस्कार बंधुगण, दुनिया रे बहुत झील रही। आज टॉपिक टी है एमिति स्त्री भाग्य थिले मिलती जो स्त्री माने स्वामी को करिथांती कोटिपति। दुनिया रे बहुत झील रही, भगवान समस्त को किछि ना किछि भल गुण देइथांती। केही कहार सहित तुलना होई पारंती नाही। शास्त्र मतरे घरर बोहू माने कुललक्ष्मी होइथांती। जेतेबेले झीलटीए जन्म लाभ करिथाए सेतेबेले समस्ते कहिथांती घर को माँ लक्ष्मी स्वयं आछंती। झील माने बोहू माने घरर लक्ष्मी बोली संबोधन करा जाई थाए। तेबे आसंतु जानिबा केउ लक्षण थिबा स्त्री स्वामी को करिथांती कोटिपति। झील माने जेबे बाहा होई सासु घर को जाई थांती सेई घर तांका पई स्वर्ग पालटी जाई थाए। स्वामी तांका पई देवता होई थांती। प्रत्येक पुओ चाहती सर्वगुणा संपन्ना झील को विवाह करने पाई। समस्ते चाहती विशेष गुणर अधिकारिणी थिबा झील को विवाह करने पाई। आपण माने जानती गोटे नारी से घर को ता हाथ में स्वर्ग बनई दे थाई पारे। से नारी चाहिए से घर को ता हाथ में शमशान मध्य बनई दे थाए। यही गुण थिबा झील जो घर को जाई थांती से घर को मंदिर भाव में गढ़ी तोली थांती। घरे पाद दौ दौ घरर आर्थिक परिस्थिति बदली जाई थाए। अभाव अनटन दूरे जाई थाए। घरे हस खुशीर माहल बनी जाई थाए। सेई घरे ना धनर ना अन्नर अभाव होई थाए। माँ महालक्ष्मी को अन्नपूर्णा बोली कहा जाई थाए। जो घरे एई भली झीलकर पाद पड़ी थाए से घरे माँ स्वयं लक्ष्मी वास करिथांती। एही विशेष लक्षण थिबा झील माने सेठी जोठी रुहंती से घरे धन धान्य परिपूर्ण हो जाई थाए। से झील माने निज स्वामी और परिवार पई बहुत भाग्यशाली होई थांती। यही लक्षण थिबा झील बाप घरे थिला बेले बापा भाई को कोटिपति करिथांती। सासु घर को गला परे सासु घरे मन मध्य धन बढ़ी थाए। तेबे आसंतु जानिबा कौन से सब लक्षण। यदि आपण माने आम चैनल रे नुआ अछंती आम चैनल टी को सब्सक्राइब कर दियंतु। यदि आपण को आम वीडियो भल लागु थाए लाइक करंतु, कमेंट करंतु, वीडियो टी को शेष पर्यंत देखंतु। काहेकि ना अधूरा ज्ञान भयंकर होई थाए। तेबे आसंतु जानिबा कौन से लक्षण भाग्य थिले एही भली महिला मिली थांती। एहीपरी महिला माने एहीपरी झील माने निज स्वामी को राजा बनैकी रखी थांती और निज को मध्य रानी बोली भाभी थांती। एही लक्षण थिबा झील माने प्रतिव्रता होई थांती। एमानंकर अगाढ़ ईश्वर विश्वास होई थांती। भगवान को ऊपर एमानंकर अधिकरु अधिक आस्था और विश्वास रही थाए। जो झील माने धर्मर मार्ग रे निजको परिचालित करती, निजको समर्पण करिथांती, से भली महिला माने बहुत भल लक्षणर होई थांती। एमाने घरर गुरुजन को बहुत सम्मान और भक्ति करिथांती और सान मान को बहुत स्नेह श्रद्धा और भल पाइबारे बांधी रखी थांती। परिवार प्रतिटी मनीष को एमाने निजर बोली भाभी थांती और निजर करने पे चेष्टा करिथांती। एही भली महिला माने माँ महालक्ष्मीकर अति आदरर अति प्रियर पात्र होई थांती। जो स्त्री लोकंकर इच्छा शक्ति सीमित होई थाए, जदि स्वभावर होई थांती, घरर अभाव और भाव समय रे समान व्यवहार देखई थांती। पत्नीर अन्य स्त्रीर अन्य नाम पति। पतन समय रे जे स्वामी को साथ दिए, स्वामी को सुख दुख रे साथ दे थाए, दुख समय रे स्वामीर पाखे थाए, से भली स्त्री लोक भाग्य थिले मिलती। जो
ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ସ୍ୱାମୀକୁ ବୁଝିବା ସହିତ ସ୍ୱାମୀର ପରିସ୍ଥିତିକୁ ବୁଝିଥାଏ ସେଇଭଳି ସ୍ତ୍ରୀ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ମିଳନ୍ତି। ଯେଉଁ ଘରେ ବୁଝାପଣା ଠିକ୍ ରୁହେ, ଯେଉଁ ଘରେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଭିତରେ ସମ୍ପର୍କ ଠିକ୍ ରୁହେ, ସେହି ଘରେ ମା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ବାସ କରିଥାନ୍ତି। ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ମନରେ ଅନ୍ତର ଓ ପାନ୍ତର ନୀତି ନଥାଏ, ପରିବାରର ପ୍ରତ୍ୟେକ ସଦସ୍ୟଙ୍କୁ ସମାନ ଦୃଷ୍ଟିରେ ଦେଖୁଥାନ୍ତି, ସେହିଭଳି ସ୍ତ୍ରୀ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ମିଳନ୍ତି। ପରଧନ ଦେଖି ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ପରଧନ ଉପରେ ନଜର ପକାଉନଥିବ, ନିଜ ସ୍ୱାମୀଙ୍କର ଯେତିକି ଅଛି ସେତିକିରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଉଥିବ, ସେହିଭଳି ସ୍ତ୍ରୀ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ମିଳନ୍ତି। ତେବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆଉ କେଉଁ ଲକ୍ଷଣ ଥିବା ସ୍ତ୍ରୀ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ମିଳିଥାନ୍ତି। କଥାରେ ଅଛି, ଭୂମି ଗୋରୁ କନ୍ୟା ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ଏହି ଲକ୍ଷଣ ଥିବା ମହିଳା ଯେଉଁ ଘରେ ପାଦ ଦିଅନ୍ତି ସେ ଘରେ ଧନରେ ଭରି ଉଠେ। ଅତିଥି ଦେବ ଭବ, ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ, ଅତିଥିଙ୍କୁ ଦେବତା ସହିତ ତୁଳନା କରାଯାଇଥାଏ। ଯେଉଁ ଘରୁ ଅତିଥି ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇ ଫେରିଥାନ୍ତି, ଯେଉଁ ଘରେ ଅତିଥି ମହିଳାଙ୍କ ଦ୍ୱାରା ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇଥାନ୍ତି ଓ ଗଲାବେଳେ ଖୁସି ମନରେ ବିଦା ହୋଇଯାଇଥାନ୍ତି, ସେହି ଘରେ ମାତା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଥାନ୍ତି। ଆଉ ଯଦି ସେହି ଲକ୍ଷଣ ସବୁ ଏହି ସ୍ତ୍ରୀମାନଙ୍କ ଆପଣଙ୍କ ଘରେ ଦେଖିବାକୁ ମିଳେ, ସେଭଳି ସ୍ତ୍ରୀ ସୌଭାଗ୍ୟବତୀ ହୋଇଥାନ୍ତି ଓ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ଆପଣମାନଙ୍କୁ ମିଳିଥାନ୍ତି। ଯେଉଁ ଘରେ ମହିଳା ପିତୃପୁରୁଷଙ୍କର ଶ୍ରାଦ୍ଧପିଣ୍ଡ ଠିକ୍ ସମୟରେ ଦେଇଥାନ୍ତି ଓ ନୀତି ନିୟମରେ ବଞ୍ଚିଥାନ୍ତି, ଆଉ ଯେଉଁ ମହିଳାମାନେ ଘରେ ସଂସ୍କାରକୁ ବଜାୟ ରଖିଥାନ୍ତି, ସେ ଘରେ ମା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ରହିଥାନ୍ତି ଓ ଏହି ମହିଳାମାନଙ୍କୁ ମା ମହାଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ସ୍ୱରୂପ ବୋଲି ଭବାଯାଇଥାଏ। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ ସ୍ୱାମୀ ଏହିଭଳି ସ୍ତ୍ରୀ ପାଇବାକୁ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିଥାନ୍ତି, ଯିଏକି ତାଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ କଥାକୁ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିପାରୁଥିବ, ସବୁବେଳେ ସୁଖୀ ରହୁଥିବ, ତାହେଲେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଉଥିବା ଏହିଭଳି ସ୍ତ୍ରୀ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ମିଳିଥାନ୍ତି। ଯେଉଁ ଘରେ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ବୁଝାପଣା ଠିକ୍ ରହିଥାଏ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ମିଠା ବଚନ କହିଥାଏ, ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ଦେବତା ରୂପରେ ଭାବିଥାଏ, ସେହି ଘରେ ମା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ବାସ କରିଥାନ୍ତି। ସେହି ଘରେ କେବେ ଅଭାବ ଦେଖାଯାଇନଥାଏ। ଏହିଭଳି ସ୍ତ୍ରୀ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ମିଳିଥାନ୍ତି। ଯେଉଁ ଘରେ ସ୍ତ୍ରୀମାନେ ସବୁବେଳେ ଘରକୁ ସ୍ୱର୍ଗ ସମାନ ଭାବିଥାନ୍ତି, ସେହି ଘରେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକମାନେ ସମସ୍ତଙ୍କର ପ୍ରିୟର ପାତ୍ର ହୋଇଥାନ୍ତି। ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀମାନେ ପରିବାର ସମସ୍ତଙ୍କ ମନ ନେଇ ଚଳିଥାନ୍ତି, କାହା ମନରେ ଦୁଃଖ ଦେଇନଥାନ୍ତି,